राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ जे ऑपरेशन सिंदूर दौरान भारत दे स्वदेशी हथ्यारें दी ताकत दिक्खी ऐ दुनिया ने। स्टेट इन्वेस्टिगेशन एजेंसी ने आतंकवाद गी रपेआ पैसा पजाने आह्ले तंत्र गी खत्म करने दे मकसद कन्नै जम्मू, डोडा ते हंदवाड़ा च कन्नो-कन्नी मारे छापे। अमरनाथ यात्रुएं दी सुरक्षा गी होर निग्गर बनांदे होई यात्रा कैंप च पैह्ली बारी लाए गे नुहार पंछानने आह्ले सरिस्ते। ते मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें राश्ट्री सेह्त मिशन जम्मू कश्मीर दी कीती समीक्षा। सेह्त सेवा सरिस्ते गी निग्गर बनाने ते मुक्ख पैह्लकदमियें गी तौले लागू करने पर पाया जोर। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुसें सभनें दा स्वागत ऐ। मैं आं सरबजीत कौर। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें आखेआ जे ऑपरेशन सिंदूर दौरान स्वदेशी तकनीक दा इस्तेमाल करदे होई भारत ने छड़े 28 मिंटें च गै पाकिस्तान दे अंदर कन्नो-कन्नी नौ जां 10 निशानें पर हमला करने च कामयाबी हासल कीती। आईआईटी मद्रास दे 62वें दीक्षांत समारोह च उ'नें आखेआ जे भारती फौज कोल देश च त्यार कीती गेदी जां विकसित कीती गेदी आधुनिक तकनीकां, जिंदे च ब्रह्मोस ते हवाई सुरक्षा तकनीक दे इलावा रडार तकनीक बी शामिल ऐ, जेह्ड़ी ऑपरेशन सिंदूर दौरान लड़ाई च कामयाबी कन्नै इस्तेमाल कीती गेई। इस मौके पर उ'नें नौजवानें गी आखेआ जे ओह् इस चाल्ली दी तकनीक विकसित करन तां जे 2047 तोड़ी भारत तकनीक दे मामले च इक अगुआ बनी जा। That some of the best systems have worked. We decided to have nine terrorist targets in the crisscross of Pakistan. It was not on the border area something, which we thought were there to fail. We missed none. We hit nowhere else except that. And it is also not that that was ever easy. It was precise to the point where we knew who is where. Entire operation was started at 5 minutes past 1 and was over at 28 minutes past 1. भारी उद्योग मैह्कमे दे मंत्री एच डी कुमारस्वामी होरें प्रधानमंत्री ई ड्राइव स्कीम तैह्त इलैक्ट्रिक ट्रकें दे इस्तेमाल गी बढ़ावा देने सरबंधी पैह्लकदमी दी शुरुआत करोआई ऐ। इस मौके उप्पर मंत्री होरें आखेआ जे पैह्ली बारी ऐ जे सरकार ने इलैक्ट्रिक ट्रक दे हक्कै च कोई स्कीम शुरू कीती ऐ, जेह्दे कन्नै देश च माल ढुलाई दा कम्म साफ सुथरे ते पर्यावरण दे अनुकूल तरीके कन्नै कीता जाग। इस स्कीम दे तैह्त 5600 ई ट्रक शिड़कें उप्पर तुआरने दी योजना ऐ, जेह्दे कन्नै ना छड़ा प्रदूषण गी रोकने च मदाद थ्होग, सगुआं माल ढुलाई च औने आह्ला खर्च बी घट्ट होग। अंतर्राष्ट्री मुद्रा कोष ने आखेआ जे यूपीआई गी अपनाने कन्नै भारत कुसा बी होर देश दे मुकाबले सारें शा मती तौले डिजिटल अदायगियां करा'रदा ऐ। अंतर्राष्ट्री मुद्रा कोष ने आखेआ जे यूपीआई ने भारत च डिजिटल तरीके कन्नै लैन-देन च क्रांति आह्नी ऐ। उ'नें आखेआ जे 2016 च यूपीआई दे शुरू होने मगरा हून म्हीने पिच्छे 18 बिलियन लैन-देन यूपीआई दे जरिए कीते जा'रदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर बक्ख-बक्ख सरकारी मैह्कमें च नियुक्त 51,000 नौजवानें गी कल शनिवारें नियुक्ति पत्र सौंपगन। नियुक्ति पत्र सौंपने दा एह् कार्यक्रम वीडियो कांफ्रेंस राहें कल बडलै 11 बजे होग। एह् रोजगार मेला सरकार दी उस पैह्लकदमी दा हिस्सा ऐ जेह्दे तैह्त नौजवानें गी रोजगार दित्ता जा'रदा ऐ। सरकारी जानकारी मुजब अजें तोड़ी लोआए गेदे रोजगार मेले दौरान 10 लक्ख शा मते नियुक्ति पत्र युवाएं गी सौंपे जाई चुके दे न। एसआईए यानी स्टेट इन्वेस्टिगेशन एजेंसी ने आतंकवाद गी रपेआ पैसा पजाने आह्ले तंत्र गी खत्म करने आस्तै अज्ज जम्मू, डोडा ते हंदवाड़ा च कन्नो-कन्नी तलाशी मुहिम चलाइयां। एह्दा मकसद बन्ने पारा आतंकवाद गी क्रिप्टो करंसी जां होर दूए तरीके कन्नै रपेआ पैसा पजाने बारै सबूत किट्ठे करना हा। इस चाल्ली आतंकवाद गी हवा देइयै जम्मू कश्मीर च रमानदारी गी खत्म करने दियां साजिशां रचियां जा'रदियां न। तलाशी दौरान बरामद कीती गेदी चीजें च इलैक्ट्रानिक उपकरण ते होर दूई सामग्री बी शामल ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें समाज च फुट्ट पुआने आह्ली ताकतें गी चेतावनी दिंदे होई आम लोकें गी आखेआ जे ओह् इस चाल्ली दे अनासरें थमां पूरी चाल्ली चकन्ने रौह्न। श्रीनगर च भारत संरचना जम्मू कश्मीर 2025 नांऽ दी नुमाइश ते लोकें तोड़ी पुज्ज बनाने आह्ली पैह्लकदमी दी कल शुरुआत करदे होई उ'नें आखेआ जे किश अनासर गैर जिम्मेदारी कन्नै बयानबाजी करियै जम्मू कश्मीर दे भाईचारे ते आपसी हिरख प्रेम गी जोफ पजा करदे न। उ'नें आखेआ जे आतंकवादी संगठन जि'यां टीआरएफ बी इस्सै चाल्ली दे तरीके कन्नै कम्म करदे होई समाज च बित्थ पाने दी कोशश करदे न। उ'नें आखेआ जे उंदी सरकार आतंकवाद पीड़ित परिवारें दी पूरी मदाद करने ते उ'नेंगी न्याय दोआने लेई पूरी चाल्ली वचनबद्ध ऐ। इस प्रदर्शनी में अनेक सेक्टर्स में हुए इनोवेशन, रिसर्च तथा उपलब्धियों को शामिल किया गया है। मैं प्रदर्शनी अभी देख करके भी आया हूं। इस प्रदर्शनी का एक महत्वपूर्ण अंग मुझे लगता है कि स्किल जोन भी है, जहां युवाओं को करियर गाइडेंस के साथ-साथ एम्पावरमेंट के लिए गवर्नमेंट ऑफ इंडिया के द्वारा चलाई जा रही स्कीम्स के बारे में जानने तथा उसका हिस्सा बनने का एक अवसर मिलेगा। सुरक्षा बलें पुंछ जिले च सांझे तौरा पर कार्रवाई करदे होई आतंकवादियें दी छप्पने आह्ली थाह्र गी तबाह करियै उत्थुआं हथेआर ते असला बरामद कीता ऐ। इक पक्की सूह थ्होने उप्पर कार्रवाई करदे होई फौज ते पुलस दे विशेष कार्रवाई दस्ते ने जिले दे खनेतर टॉप इलाके च कल एह् कामयाबी हासल कीती। बरामद कीते गेदे समेआन च दो पिस्तौल, दो मैगजीन, 24 रोंद, छे हथगोले, इक यूबीजीएल, दो आईईडी ते होर दूआ समेआन बी शामल ऐ। श्री अमरनाथ जी दी यात्रा व्यवस्था आह्ले ढंगै कन्नै चला'रदी ऐ ते जानकारी मुजब 1,45,000 शा मते श्रद्धालुएं अजें तोड़ी पवित्र गुफा च हिमलिंग दे दर्शन करी लैते न। जम्मू दे भगवती नगर आह्ले यात्रा आधार कैंप थमां अज्ज बडलै 6482 श्रद्धालुएं दा इक होर जत्था बालटाल ते पैहलगाम लेई रवाना होआ। भगवती नगर थमां जाने आह्ला एह् यात्रा दा 10मां जत्था ऐ। श्री अमरनाथ यात्रा दौरान श्रद्धालुएं लेई पुख्ता सुरक्षा व्यवस्था कायम करने लेई कीती जा'रदी पैहलकदमियें तैह्त कुलगाम च पुलस ने पैह्ली बारी यात्री निवास कैंप च इस चाल्ली दा सरिस्ता त्यार कीता ऐ, जित्थै श्रद्धालुएं दी नुहार दी पंछान करदे होई उ'नेंगी अग्गें जान दित्ता जंदा ऐ। एसएसपी कुलगाम साहिल सारंगल होरें दस्सेआ जे इस सरिस्ते तैह्त आतंकवादियें, उंदे समर्थकें ते ओवरग्राउंड वर्करें दी जानकारी मशीन च उपलब्ध हुंदी ऐ ते जेकर उंदे जनेहा कोई बी व्यक्ति कैंप च दाखल होने दी कोशश करदा ऐ तां उसलै अलार्म बज्जी जाग ते सुरक्षा बलें गी फौरी तौर उप्पर कार्रवाई करने दा मौका थ्होई जाग। अमरनाथ यात्रा दौरान श्रद्धालुएं गी ताज़ा ते बेहतरीन खाना उपलब्ध करोआने जाने दे मकसद कन्नै जम्मू कश्मीर खाद्य सुरक्षा मैह्कमे आसेआ नेड़मी तक रक्खी जा'रदी ऐ। जानकारी मुजब, चेचा करियै जम्मू श्रीनगर जिले शिड़कै दे कंढे ते होर दूइयें थाह्रें उप्पर लाए गेदे लंगरें ते खाने पीने आह्ली होरनें हट्टियें दकानें उप्पर म्यारी खाना मुहैया करोआए जाने गी यकीनी बनाया जा'रदा ऐ। खाने पीने दी चीजें बारै कोई बी शकैत होने पर श्रद्धालु मैह्कमे दे टोल फ्री हैल्पलाइन नंबर 104 उप्पर अपनी शकैत दर्ज करोआई सकदे न। पूरे फूड सेफ्टी एक्ट के हिसाब से कि इस पे चलना है, सफाई कैसे रखनी है, पानी कैसे साफ कर देना है। किसी को भी कोई खराब चीज़, एक्सपायर चीज़, अनहाइजीनिक चीज़, कंटामिनेटेड वाटर, कोई भी ऐसी चीज़ नहीं किसी को इशू किए जाए इन लंगर के द्वारा कि यहाँ कोई बीमार पड़े और उनको यहाँ कष्ट करना पड़े। कुछ भी हो सकता है, लंबा सफ़र है। पवित्र सौन म्हीना अज्जै थमां शुरू होई गेआ ऐ। इस म्हीने भगवान शिवै दी पूजा दा खास म्हत्तव मन्नेआ गेआ ऐ। एह् म्हीना शुरू होने दे कन्नै गै सभनें शिवालयें ते आपशंभू मंदरें च श्रद्धालुएं दी बड़ी मती भीड़ दिक्खने गी थ्होआ'रदी ऐ। तोआईं हरिद्वार, ऋषिकेश, नीलकंठ महादेव ते गंगोत्री धाम च कांवड़ियें दी कांवड़ यात्रा अज्जै थमां शुरू होई गेई ऐ। एह् कांवड़ यात्रा 23 जुलाई तोड़ी जारी रौह्ग। जिला इंतजामिया पुंछ ने औंदी श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा दियें त्यारियें गी मुकदी शकल देना शुरू करी दित्ता ऐ। जिले दे एडीसी ताहिर मुस्तफा मलिक होरें बिजली, पानी, सेह्त, पुलिस, नगरपालिका ते सेवा देने आह्लियें होर दूइयें एजेंसियें दे नुमाइंदें कन्नै बैठक लाई। उ'नें सभनें गी हिदायतां जारी कीतियां जे यात्रा लेई सब्भै इंतजाम अगेत्रे पूरे करी लैते जान। उ'नें आखेआ जे यात्रा दौरान यात्रुएं गी 24 घैंटे एह् स्हूलत उपलब्ध होनियां लोड़चदियां न, तां जे उंदी यात्रा गी आरामदायक ते सुरक्षित बनाया जाई सकै। भारतीय कालीन टैक्नोलाजी इदारे श्रीनगर आसेआ मनुक्खी साधन वसीलें गी होर अग्गें बधाने दे मकसद कन्नै जम्मू कश्मीर दे हत्थकरघा ते हस्तकला मैह्कमे कन्नै रलियै तकरीबन 11,000 कालीन बुनकरें गी माहिराना सिखलाई दित्ती गेई ऐ। इ'नें बुनकरें गी नमें तरीकें दे हत्थकरघें दे उप्पर कालीन बनाने दी जानकारी दित्ती गेई। इस बारै अज्ज दित्ती गेदी जानकारी मुजब गुरु शिष्य हस्तशिल्प कार्यक्रम दे तैह्त राश्ट्री पुरस्कार हासल कारीगरें आसेआ बुनकरें गी माहिराना गुर सिखाए गे ते 2 म्हीने दी सिखलाई कार्यक्रम दौरान ट्रेनिंग लैने आह्लें गी तकरीबन 7,500 रपेआ स्टाइफन हर म्हीने दित्ता गेआ। उ'आं उ'नें दस्सेआ जे तकरीबन 4 म्हीने दी तफसीली सिखलाई दौरान 1000 रपेऽ शा 3750 रपेऽ दा स्टाइफंड दित्ता जंदा ऐ। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें श्रीनगर सचिवालय च अज्ज इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च राश्ट्री सेह्त मिशन तैह्त कीती जा'रदियें कम्में कारवाइयें दा तफसीली जायजा लैता। इस बैठक च सेह्त ते मैडिकल शिक्षा मैह्कमे दे सचिव, राश्ट्री सेह्त मिशन दे एमडी ते होर दूए सीनियर अधिकारी बी मजूद हे। इस मौके उप्पर जम्मू कश्मीर च सेह्त सेवा लोकें तोड़ी असानी कन्नै पजाए जाने ते इस मिशन दे मुक्ख पैह्लुएं दी असरदार अमलावरी उप्पर जोर दित्ता गेआ। रियासी च लोकें गी बेहतर सेह्त स्हूलतें तोड़ी सखल्ली पुज्ज बनाने दे मकसद कन्नै जेके सेह्त ऐप दे बारे च जागरूकता मुहिम चलाई गेई। इस मौके उप्पर जिला प्रशासन दे अधिकारियें ते सेह्त अमले ने सेह्त स्कीम तैह्त तय कीते गेदे नशाने हासल करने लेई कीते जा'रदे जतनें बारै जानकारी दित्ती। जेके सेह्त ऐप इक ऐसी पैह्लकदमी ऐ जेह्दे राहें लोकें गी बक्ख-बक्ख सेह्त सुविधां उपलब्ध करोआइयां जंदियां न। इस मौके उप्पर टीबी मुक्त भारत अभियान दे तैह्त जिले च कीते जा'रदे कम्में उप्पर बी लोऽ पाई गेई। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें सालाना बसोहली उत्सव लेई त्यारियें दी समीक्षा आस्तै कल बसोहली दा दौरा लाइयै सरबंधत पक्खें कन्नै गल्लबात कीती। उ'नें आखेआ जे इलाके दे सांस्कृतिक विरसे दे समारोह दे तौरा पर औने आह्ले म्हीने दौरान एह् उत्सव मनाया जाग। उ'नें आखेआ जे बसोहली दा राश्ट्री ते अंतर्राश्ट्री सतह उप्पर सांस्कृतिक ते ऐतिहासिक नजरिये कन्नै बड़ा म्हत्तव ऐ, कीजे विश्व प्रसिद्ध पश्मीना, रिवायती खान-पान, बसोहली कला, विरासती थाह्रां जि'यां अटल सेतु, बसोहली किला ते चंचलो माता मंदर अपनी इक टकोह्दी पंछान रखदे न, जिसी दिक्खने लेई देश-विदेश थमां लोक इत्थै औंदे न। नेत्रहीन खडारियें लेई त्र'ऊं ध्याड़ें दी ब्लाइंड क्रिकेट प्रतियोगिता अज्जै थमां भद्रवाह च शुरू होई। जम्मू कश्मीर च ब्लाइंड क्रिकेट एसोसिएशन आसेआ डोडा जिला इंतजामिया कन्नै रलियै एह् प्रतियोगिता दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। एह्दे च सारे जम्मू कश्मीर दे ओह् खडारी जिनें राश्ट्री ते अंतर्राश्ट्री सतह उप्पर नांऽ कमाए दा ऐ, इस प्रतियोगिता च हिस्सा लै करदे न। एडीसी भद्रवाह सुनील भुटियाल होरें सीईओ बीडीए देवेंद्र सिंह जसरोटिया हुंदे कन्नै रलियै इस प्रतियोगिता दा उद्घाटन कीता। समाज में समानता लाने के लिए, इक्वलिटी लाने के लिए, इनकी एम्पावरमेंट को देखने के लिए और कि इन लोगों की स्किल डेवलपमेंट को बढ़ाने के लिए ये बहुत ही इम्पोर्टेंट जो है वो इवेंट है। सभी चैलेंजेस को पार करते हुए भी ये लोग कैसे as a team, as a participant, as a sports person कैसे यहाँ पर आपस में खेल रहे हैं और इससे जो है पूरी सोसाइटी को जो है सबक लेने की जरूरत है। Cricket Association for Blind Jammu and Kashmir और डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन डोडा हमारा कोलैबोरेशन है। हम ये मिलके टूर्नामेंट करवा रहे हैं और ये बहुत इंपॉर्टेंट है। जैसे अभी हम यहाँ खेलेंगे, फिर दो तीन टूर्नामेंट और करवाएंगे, उसके बाद हम नेशनल खेलेंगे। दृष्टिबाधित लोगों के लिए ब्लाइंड क्रिकेट टूर्नामेंट का आयोजन जहां इनकी क्षमताओं को प्रदर्शित करने के लिए एक मंच प्रदान करता है, वहीं समाज में समानता की भावना को मजबूत करने के लिए एक बड़ा प्रयास है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। मौसम विभाग आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब ऐतवारें तोड़ी जम्मू कश्मीर च मौसम आमतौरा पर उमस आह्ला बने दा रौह्ग। इस दौरान किश थाह्रें हल्की बरखा पेई सकदी ऐ, जिसलै कि 14 कोला लेइयै 16 तोड़ी किश थाह्रें बरखा ते गरज चमक कन्नै बौछारां पेई सकदियां न। मौसम में काफ़ी इम्प्रूवमेंट आया है और टेम्परेचर्स भी अक्रॉस the station जो है थोड़ा सा इम्प्रूव हुआ है। तो नेक्स्ट 2-3 दिन जो है मौसम अमूमन थोड़ा सा ड्राई ही रहने के चांसेस है, लेकिन कुछ एक जगहों पे ब्रीफ शावर्स, उसको रूल आउट नहीं कर सकते। और इसी तरह 14th onwards Jammu डिवीजन के अंदर फिर से बारिशों का सिलसिला शुरू होगा और उसका असर जो है यहाँ वैली के अंदर भी जो है देखा जा सकता है। तो इस बीच जम्मू डिवीजन के अंदर मॉडरेट टू हैवी बारिशों के भी चांसेस हैं। थंडरस्टॉर्म, लाइटनिंग, कुछ एक मकामात पे गस्टी विंड्स और इस तरह इंटेंस शावर्स, खासकर जम्मू डिवीजन के अंदर भी और यहाँ वैली के अंदर भी, और कुछ एक मकामात पे जो है फ्लैश फ्लड्स या क्लाउड बर्स्ट या क्लाउड बर्स्ट लाइक इंसिडेंट हो सकते हैं। Landslide, shooting stones, mudslides के भी चांसेस हैं। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च अज्ज दिनै दा बद्धोबद्ध तापमान 34.2 डिग्री सेल्सियस, जिसलै कि कल रातीं दा घट्टोघट्ट तापमान 24.4 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।